नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने एक बहुत ही सुंदर बूढ़िया बडेरों कनूं सुणियोड़ी बात सुणावों। ए बूढ़िया बातों करता और कई कई बातों तो आप जाणो इतनी बढ़िया बातों वे, ओ काळजो है जो मोइयो कांपण ढूक जावे, सुणो जणो। तो आज री बात है कि दो रोटी दान में दीनी, उणूं आप जाणो राजपाट मिल गयो। बहुत ही अच्छी बात है, आ पुण्य री बात है। और आपने आ भी बात बतावांला कि इण संसार रे मों सज्जनों माथे कदी विश्वास नहीं करणो। और वे सज्जना जिणने माथे अगर विश्वास कर दियो वे, तो बिना अग्नि ही वे बाळन राख कर दे। तो आप इण बात ने पूरी सुणजो और प्रेम रे हाथे सुणजो। चैनल माथे पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। तो पहला री टाइम रे मों एक राजा रो नियम केड़ो होतो, आपरे सबां बड़ो लड़को होतो नी, उणने आपरे राज्य रो उत्तराधिकारी बणा देता। तो राजा रे आप जाणो चार राजकुमार हा, चार राजकुमार हा और राजा ने कोई बात रो कईं होश नी हो कि मैं म्हारो उत्तराधिकारी किणने बणाऊं। चार राजकुमार है, तो चारों में सबों बड़ो होई जो अपणो राज्य रो उत्तराधिकारी बण जाई। पर देखो, आप जाणो, राजा पांडु, विदुर जी और धृतराष्ट्र तीन भाई हा, लेकिन पांडु ने राजा बणाया, क्योंकि धृतराष्ट्र आंख्यों आंधा हा और विदुर जी एक दासी पुत्र हा, इण वास्ते वांने राज करने रे योग्य नी समझता। वो राजपाट राजा पांडु ने दियो। तो वो राजपाट राजा पांडु ने दियो। राजा यूं विचार कियो कि भाई म्हारे चार लड़का है तो चारों में एक जणो हेंगों बड़ो है जको म्हारे राज्य रो अधिकारी है। पर राजा रो सपनो वो एकदम झूठो निकल्यो। सबों बड़ो हो उणने मों आप जाणो कोई राजा बणने रा गुण है ही नहीं। वो रोज रा ओळबा लावतो। नगरी रा लोग रोज शिकायत लेन आवता कि आपरे राजकुमार म्हारे बच्चों रे हाथे ओ व्यवहार कियो, अभद्र व्यवहार कियो, फलाणे हेठ रे उणने जको आप जाणो रिश्वत मांगी, उणनी दुकान बंद करवा दी, उणने सतायो। में रोज नुवा नुवा ओळबा आवे। राजा रे वो हेंगों मोटोड़ो लड़को राजकुमार जको आप जाणो दिमाग वो निकल गयो। ओ राजा बणने रे लायक नहीं है, क्योंकि राजा बणने पहला जो अपणी नगरी री जनता है उणरो दिल जीतणो पड़े, तो ही वो राजा बणने रे योग्य वे। नगरी रा लोग उणने पसंद नहीं करें, जबरदस्ती राजा बण जावे तो नगरी में विद्रोह फैल जावे, उठूं लोग पलायन करणा शुरू हो जावे, नगर छोड़ दूसरे नगरों में बस जावे, तो पछे आप जाणो राजपाट किण माथे करणा रिया। तो राजा आपरे मोटोड़े बेटे ने राजा बणावणे रो मन रे मों विचार बाहर निकाल दियो। अब विचार हो कि मैं मोटोड़े हूं नैनकिये ने बणाऊं, पर नैनकिये मोटोड़े रे ऐंठाड़ा सुणिया, वो ही हागे ही स्वभाव रो निकल्यो। तो एक दो यूं करते करते तीन राजकुमार तो राजा रा एक ही जैड़ा, एक ही स्वभाव रा, एक ही ओंगे रा निकल्या। लेकिन जको सबों छोटो सौतोड़ो, जिणरो नाम वीर हो, सौतोड़ो वीर हो जको आप जाणो बां तीनों अलग हो। वे चार ही कठी हाथे हाथे जावता, ओ जको आपरे चारों में अलग दिखतो, ए तीन ही एक भेळा बेवता और ओ अलग ही बेवतो। ओ नगरी रे मों फिरतो नी, जणो कई छोटा छोटा बच्चा बांरे हाथे ओळखाण करी, बां बातचीत करता, पढ़ाई करता, तो आप जाणो हेंगों नैनकियो वीर तो पढ़ाई करतो, और बीजोड़ा बड़ा चार हा नी, तीन हा नी, वे पढ़ाई रो तो नाम निशान ही बांरे कने हो कोनी। वे तो पढ़ाई रे आप जाणो सेटी हा। बांने ठा हो, आपणे तो पढ़ाई करणी कोनी, आपे तो राजा रा बेटा हों। एन आपणे तो राजपाट चलावणो, आपणे पढ़ाई क्यों काम आई? आपणे पढ़ाई ने कांई करणो? वे स्कूल रे मों पढ़ने जावता तो मास्टर जी पढ़ावता तो बांने कांई हमजता ही नहीं। म्हे तो राजा रा कंवर हों, थे हो कांई? अरे भाई, गुरु गुरु वे, चाहे कोई आदमी कितो ही बड़ो बण जावे, लेकिन गुरु तो आखिर गुरु ही वे। गुरु रो स्थान सबों उच्च है, बड़ो होया करे। रामचंद्र जी भगवान हा, लेकिन वो भी तो आपरे गुरु धारणा करी। आप जाणो, कृष्ण भगवान बहुत बड़ा भगवान हा, 16 कला अवतारी हा, लेकिन वोरे भी तो गुरु हा। गुरु बिना तो वो संसार सूनो लागे। एन छोटकियो वीर हो जको गुरु महाराज रा चरण स्पर्श करतो जा। एन मन रे मों विचार नी हो कि मैं राजकुमार हूँ, मैं बहुत बड़ो हूँ, गुरु महाराज रा चरण स्पर्श क्यों करूँ? जान गुरु महाराज रा पग झालतो, बारंबार प्रणाम करतो। गुरु महाराज बहुत बड़ा राजी हो, एन ओतरो आशीष देता कि भाई चिरंजीवी भव, जाओ, युगो युग तक आप राज करो। बढ़िया आशीर्वाद देता न बे तीन ही बिजुड़ा रियो बळता। ओ हो हो, गुरु महाराज रा पग पकड़े न गुरु महाराज चिरंजीवी होणे रो आशीर्वाद देवे, एन युगो युग राजपाट करणे रो आशीर्वाद दे। राजपाट है गुरु महाराज रे झोंपड़ी में, राजपाट अठे कठे। बे खिल्ली उड़ावता गुरु महाराज री। एक दिन गुरु महाराज जा राजा ने कह्यो, महाराज, आपरे चार ही पुत्रों री पढ़ाई पूरी वे चुकी। और कह्यो, गुरु महाराज, तो म्हारे चार ही बालकों में होशियार कियो निकल्यो? कह्यो, महाराज, मैं आपने कई बताऊं, आपने इण बात रो पतो है होशियार कुण है, और जे मने ही आप पूछता हो तो आपरे सबों छोटो है वीर, वो बहुत बड़ो होशियार है। और आगे तो आपरे राजपाट रे मुताबिक तो आपने ही फैसलो लेणो है, बाकी होशियार पूछो और तो वो सबों छोटो वीर है। गुरु महाराज तो यूं कहन गया परा। पाठशाला होती, गुरुकुल होता, गुरु महाराज के शिष्य ने उठे छोटा बड़ा कई कोती, बूढ़ा बूढ़ा ही विद्या हीकने गुरु महाराज कने जावता। गुरु महाराज बहुत बड़ा कोसवान हा, शिष्य ने कह्यो, कदे कोम पड़ जावे तो मने याद कर लीजिए और मैं थारे हाथ रो जू। ओ भाई राजा, आप जाणो, गुरु महाराज कनो आ बात हुणी, राजा ने जीव में लागो। अपणे राजकुमार छोटो तो है, पण वो छोटो है तो ही अपणो राजपाट चलावणे योग्य वो ही है। बीजोड़ा तीन घणा ही बड़ा है, पण राजपाट हलावणे योग्य नहीं है। ये तो आटो रा खाऊ है। गुरु महाराज कने पढ़ाई करने जावता ने गुरु महाराज पेट नैनी केर दीनी तो अपणो ही राजपाट नैनी केर देणो। अरे मोटो होणे कऊं वे, मो गुण अकल नी वे तो कऊं वे, अपणे राजपाट छोट के दे। अब मन रे मो विचार कर लियो। एन यूं करते करते राजा बूढ़ा होण ढूका। एक दिन राजा आपरे च्यार ही राजकुमार ने बुलान कह्यो, पुत्रो, अब अठे आओ, मैं आपने कोई एक काम भळाऊं। आप जाओ, मारो काम करन आओ, उणे बाद रे मो मैं आज राज्य रो युवराज देवण वाळो हूँ। मारे बाद रे मो कुण राजा बणी, मैं उत्तराधिकारी आज घोषित करूं और एक मारो काम करो। कह्यो, कई काम करणो महाराज? काम थोने ओ करणो है, मैं आपने चारों ने चार थैला दूं, चार थैला दूं, थे चार ही थैला लेन जाओ और अण चार ही थैलों रे मो फल लेन आवणो। और जको सबऊं पहला अठे मारे दरबार रे मो आई, मैं थोरा फल चेक नी करूं, थोने ईमानदारी हूं ओ काम करणो, फल लेन आवणो, एन मारे दरबार में हेंगूं पहला आई, उणने मैं राजा बणा देऊं। ओ मारो आदेश है और मारे हाथों हाथ आप लेन जाओ। अब राजा रो हुक्म हो, आदेश हो, बे च्यार ही भाई आपरा थैला ले ले, एन सीधा है जको राजपाट हूं निकलिया, एन जंगल में गया। मोटोड़े रे उतावळ थोड़ी हली, कह्यो राजा चेक तो ही करे कोनी, कोनी मैं उन्हें गया, अगर पहला परा गया तो अपणे हाथ में वो राजपाट निकल जाई। आप कऊं किनो, कोई पत्ता न फूल फोटो न कोई हड़ियोड़ा गलियोड़ा, कोई कालो का बारे फेंकोड़ा बीस मार्ग में, थैलो हेंटो भर एन घरों में पासा रवाना हो गया। राजा रे दरबार में जान खड़ा वे गया। राजा कहे, "इतो सेक आया?" के बस आ फल ही तो मंगाया, मैं लेन आयो रो। अब राजा कह्यो, बीजोड़ो ने हेंगो ने आवण दो, पसे मैं फैसलो हुणाऊं। थोड़ी जेज हूं बीजोड़ो, आप जाणो आधा हड़ियोड़ा, एन आधा पाका, एन आधा कासा है जो वो लेन आयो। और तीजोड़ो आप जाणो थैले रे मो ए पाका पाका फल, पण जमी हूं नीसा पड़ियोड़ा कालो का न परमो का खरियोड़ा बे लेन थैले में घाल। और वीर मन में विचार देख्यो, भाई, अपणे पिताजी फल मंगाया है, तो फल इतना बढ़िया लेन जाऊं, राजा भी खुश हुए। वृक्षों रे माथे चढ़ एन पाकोड़ो फल हो, लेकिन वो गळियोड़ो नी वे, हड़ियोड़ो नी वे, एन उणे में कोई कीड़ो लट नी वे, यूं सेक कर कर एकदम जो जो वे फल थैलो हेंटो भर पैक कर लेना। और सबों पसे वो हेंगो नैनकियो वीर आयो। राजा कह्यो, भाई, स्यार ही थैला हेंटा भर लेन आया? के बिल्कुल, स्यार ही मैं थैला हेंटा भर लेन आया। तो राजा आपरे स्यार ही राजकुमार ने कहे, जाओ, मैं व्यवस्था तो सब कर दी, और अपने बंदी गृह रे में स्यार कमरा है, उण स्यार ही कमरों में थोने जको अलग अलग उठे ऊभो रहणो। और 15 दिन तक थोने उण कमरा रे मों रहणो, न तो थोने मैं भोजन देऊं और खाली एक एक मटकी पाणी री भरन उणे मों मेल दूं। भोजन थोने 15 दिन मिले कोनी, क्योंकि थोरे कने फल फ्रूट तो घणा ही है। एन थे थैला हेंटा भर लेन आया, 15 दिन थोरे फल खूटे कोनी, 15 दिन रे बाद रे मों मैं मारो युवराज और राजा किने घोषित करनो वो मैं नाम खोलूं। अब मोटोड़े राजकुमार रे मानो पैरों तले जमीन खिसक गई। भेळा करन म्हे तो हेंग पता लाया है। एन अब राजा सेक तो को किया दी, पण 15 दिन एन कमरे में बंद करी तो जीमो कऊं? फल होई तो जीमो, नी तो कईं जीमो? पिताजी आ बात पहला तो करी कोनी, पण आपे पण पिताजी री आज्ञा री अवहेलना तो पूरी करी है। गोडा पेट ने मैं गलती करी है तो भुगतनी पड़ी। स्यार ही राजकुमार ने अलग अलग कमरा में बंद कर दिया। सबों बड़ो राजकुमार हो, जिने तो थैले रे मों हेंग फून फोटो हो। एन कोई 4-5 दिन रा कणी फेंकोड़ा फल पड़िया, एक दिन खादा न गंदी वाड़े हुए जको उन्हें तो बीमारी होगी, वो तो बीमार पड़ गयो। राजा देखे रो तो मर जाई, इने बाहर काढो, बाहर काढो ने इलाज करायो। बीजोड़े कने आप जणो गलोड़ा न हड़ोड़ा न फल फ्रूट हा, दो एक दिन तो धकाया उण भी, पण उन्हें फल हेंग खराब हो गया। तीजे दिन वो ही भूख मर ढूको। उन्हें राजा बाहर काढ़ियो कि इनी दवाई कराओ, वो बीमार पड़ जाई। तीजोड़ो राजकुमार हो जके कने ए पाका पाका फल हा, पण बे हा धरती पड़ियोड़ा कोई 3 दिन रा, 4 दिन रा पड़िया, पे 4-5 दिन, 6 दिन तो घणे हुआ, पण होले होले बे हड़न ढूक गया। आपणो 10 दिनों उन्हें बो थैलो खाली हो गयो। हड़िया जका तो खाईजे कोनी। भूख मरता देखे राजा कहे, इने बाहर काढो, इने इलाज कराओ, ए भूख मर जाई। हाथे हाथे वीर ने कह्यो, थू आवरो बारे? नहीं, मैं तो आपरो वचन पूरो करन पसे आऊं। 15 दिन इन कमरे रे मों रहूं, पसे मैं बारे आऊं, पहला मैं बारे नहीं आऊं। 15 दिन पूरा होया तो ही उन्हें फल थैले रे मों पड़िया। बारे आया, उन्हें कह्यो, महाराज, फल तो आधा खूटा है, आधा तो ए पड़िया है ज्यों रा ज्यों, क्योंकि मों थोड़ा थोड़ा कड़क फल हा जका मैं तो कंवळा कंवळा जो पाके हा नी, ज्यों खावतो, मैं कोई हकरा देख नी खादा, जो पाकता वे खादा और जो कच्चा है जो है, ए मों पड़िया है। राजा मन रे मों बहुत बड़ा राजी हुआ, पीठ थपथपाई और पूरी भरी सभा रे मों आज राजा युवराज देवणे वास्ते कह्यो, मैं मारे हेंगों छोटे पुत्र वीर ने उत्तराधिकारी घोषित करूं, मारो युवराज बणाऊं। तीन ही बड़ा राजकुमार हा जको रो मुंडो उतार पाणी हुयो कि आपे गलती तो करी है, और गलती करी जणो आज राजा हेंगों बड़ो राजकुमार देख्यो, मने बणनो सहीजे, पण हेंगों छोटो राजकुमार बणे। पर आपे एड़ो काम करो, अन वीर रे माथे राजा रो विश्वास है, वो विश्वास बिल्कुल तोड़ दो, एड़ो काम कर दो। अब राजा तो वीर ने घोषित कर दियो, और ए तीन ही भाई राजा कने गया, महाराज, आप मारे छोटके भाई ने राजपाट तो दियो है, पण वो तो आपरो जान रो दुश्मन है, आपने वो तो मारना चावे। थे उन्हें माथे विश्वास कीकर जतायो? कहे वो मने नी मारे, वो तो मारो आज्ञाकारी है, मैं कहूँ जो वो करे। के थोने इन बात रो ठा कोनी? तो मने ठा नी है, थे साबित कर दो। साबित कर दो। बिल्कुल मैं साबित करूँ। अब वो छोटकियो राजकुमार वीर राजा ने रोज कहूँ एक वो दूध पिलावे। अब राजा ने रोज दूध पिलावे, अड़ने सुबह रे टाइम में दूध पिलावण वास्ते राजा रे दरबार में गयो, कांस री गिलास हाथ में दीनी, कयो महाराज लो दूध पियो। राजा वो दूध पीवण ढूका न मोटोड़ो राजकुमार है जो वो गिलास है जो कांस आड़ी नीची पटका दी। वा गिलास नीची पटकाई एन दूध हेंग सत रे मों ढोळ दियो। एन सत रे मों ढोळ्यो। राजा कह्यो, अरे मूर्ख, थे दूध ढुळा दियो। दूध ढुळाऊं नी तो कऊं करूं? एन दूध रे मों कईं है थने ठा है? कऊं है? अरे एन दूध रे मों तो जहर है। और पीते ही थे तो खत्म हो। नहीं, आ हो ही नी सके। और वीर कह्यो, महाराज, आ झूठी बात है। कह्यो, झूठी बात वे तो लारे दूध पड़्यो है, और वो दूध कोई बिल्ली ने, कुत्ते ने पान देख लो, जो खत्म नी हो जावे तो क्या चढ़ी कर दो। कह्यो, महाराज, वो लारे दूध पड़्यो है, बिने तो मैं कईं कह नी सकूं, क्योंकि मैं तो उणने हूनो छोड़न आयो। ओ दूध थोरे कने लेन आयो, इणने मैं खुद लेन आयो। ओ दूध अजे तो ऊपर ही पड़्यो साथ माथे, भेळो करो एन पिलाओ बिल्ली ने। जे बिल्ली रे कईं वेग्यो तो थे कहो जो मैं करने तैयार हूँ। उण वीर ने पूरो विश्वास हो कि मैं पिताजी रे हाथे धोखो विश्वासघात बिल्कुल कीं नी कीनो। अब छोटकिये भाई आप जाणो कोई दाव खेल्यो, गयो वटकी लेवण वास्ते। वटकी लेवण वास्ते गयो जणो हाथ रे मो हाथ पूरो जहर में करन आयो। एन उण ला दूध रे माथे हाथ परो मोट, एन वो जहर है जो है वटकी रे कोने हैंग, वटकी रे मो लियो। वो पड़्यो जको दूध हैंग वटकी में ले, के महाराज, हमें वो दूध पाओ, कोई बिल्ली ने लाओ। एक बिल्ली मंगाई और बिल्ली मंगाने उणने दूध पायो, दूध पावतो ही बिल्ली तो गट गोंठड़ी खत्म होगी। अब उण मोटोड़े कहूँ कीनो, वो गयो न बटकी लेवणे वास्ते, कोई बर्तन लेवणे, आपरो हाथ पूरो जहर में कर, पसे जको वो वटकी रे मो दूध लेवणो शुरू कियो। दूध लेवणो शुरू कियो, जणो वो जहर हैंग दूध रे मो आयो। राजा रो विश्वास टूट गयो। राजा मन में विचार देख्यो रे, मारी सारी आशाओं माथे पाणी फेर दियो। तीनों माथे मने विश्वास हो कोनी, मैं सोथोड़े माथे विश्वास जतायो, परीक्षा में पास होयो, एणी मारे हाथे विश्वासघात करने की कोशिश करी। एन मने वो जहर पिलावे, वो मारो अंत करन पसे राजा बननो, ने फटाफट राजा बननो। कह्यो जा रे, मैं तो विचार कियो थने बढ़िया जाण भाई, थने राजपाट सौंपूं, लेकिन तू तो देशद्रोही निकल्यो। थने सजा देणी चाहिए, लेकिन अण घड़ी हूँ तू मारे राज हूँ बाहर निकल जा। अब आपरे पिताजी रे हम प्रणाम कर, एक शब्द नी हो वीर कने कहवण ने, कह कईं। वो दूध माथे तो बात ही, दूध मिनी ने पायो, मिनी तो खत्म हो गई। अब वीर ने ठा कोनी कि दूध रे मो जहर कीकर मिलायो, राजा ने इण बात रो पतो कोनी, जहर मिलायो जको। वीर ने तो विश्वास हो कि मैं जहर मिलायो कोनी, आयो कठो। वो आपरी नगरी में गयो, नगरी रा लोग मन में विचार करता, सबों छोटो राजकुमार राजा बण्यो, बहुत ही बढ़िया बात है। लेकिन थोड़ी जेज हूँ बात हुणी कि छोटे राजकुमार तो राजा ने मारने रो प्रयास कियो, वो तो बहुत बड़ो पैनी छुरी निकली। इन लोगों ने पासो विश्वास भरोसो टूट गयो। के वो तो राजा रो लाडको हो, उणी राजा ने जहर पिलावणे री कोशिश करी तो वो राजा हूँ नी सूको तो प्रजा हूँ कदी सूके। प्रजा रे प्रति विश्वास हो जको है खत्म कर दियो। अब देखो, प्रजा पासो विचार करण ढूकी और मन रे मो विचार देख्यो, अब राजा किने युवराज बणाव देखो। पर राजा आपरी पूरी प्रजा ने भेळी करन कह्यो, अब मारे तीन राजकुमार है, मैं राजपाट तीन भागों में बांटूं, तीन ही पुत्रों ने मैं राजा बणाऊं, मैं किणी हाथे अन्याय नहीं कर सकूं। अब राजा तीनों ने ही आप जाणो राजपाट देवणे री बात करी, वंट कर। आठ पौर बाद रे मो वह मोटोड़ो भाइयों कहूँ कीनो, आपरी कोई योजना है, जो कोई योजना अनुसार राजा ने खत्म कर दिया। अड़ने राजा री हत्या हुई, नगरी रे मो आ हमासार पुगा, लोगों हंगई कह्यो राजा ने मारिया कण, राजा री हत्या हुई कीकर। तो मिनकों रे जबान माथे बात ही, काले हवारो मारने रो प्रयास कियो उण छोटोड़े राजकुमार वीर। एन राजा री हत्या वीर ही करी है, एन ओ सब काम वीर रो है। अब पूरी नगरी विद्रोह करण ढूकी, एन बड़ा राजकुमार उण वीर ने पकड़ लान कारागृह में बंद कर दियो। अब कारागृह रो जको आगे एक पहरेदार हो, उण पहरेदार ने उण वीर सारी बात बताई कि हमारी इनमें कीं गलती नहीं है, मारे हाथे सब ओ धोखो हो रियो है, पिता री हत्या रो आरोप मारे माथे लागो है, पिता री हत्या रो आरोप ही लागो और वो दूध रे मो जहर कठूं आयो, वो भी आरोप मारे माथे लागो। अब तो मारे माथे बहुत बड़ो कलंक लाग गयो, मैं तो कलंकित वे गयो, दुनिया ने मुंडो बतावा जेड़ो हुई नहीं। एन वो जो पहरेदार, वो बूढ़ो आदमी हो, कह्यो वीर, राजकुमार, आपरी अगर कोई गलती नहीं है तो हास कदी डूबे नहीं। एक दिन थोरी सत्यता सामने आई, एन अन तीन राजकुमारों ने आप जाणो धूल छाटनी पड़ी। पर अगर हासा हो तो रहजो दृढ़। ठीक है, मैं दृढ़ ही हूं। अब पाकती नगरी ही, पाकती नगरी भानगढ़ रा राजा हा, जको रे चार राजकुमारियों ही। चार राजकुमारियों ही, राजा आप जणो स्वयंवर रस्यो। एन हर देश देश में निमंत्रण दिया और भानगढ़ रा राजा जको ने ठा हो कि चार राजकुमार एन अपने पड़ोसी राजा रे है और उठे जको निमंत्रण भेजो, चार ही राजकुमार अठे आ जावे तो अपनी चार राजकुमारी रो ब्याव एक नगरी में एक ही हाथे कर दो। अबे समाचार तो मिल्या, पर तीन ही राजकुमार बे परणीजण वास्ते गया, पर अपने चौथोड़े राजकुमार ने लेगा कोनी, वो तो जेल में बंद हो। और पहरेदार सब सारी बात बता दी। कुमार वीर, आपरा बड़ा भाई है, पड़ोसी राजा है भानगढ़ रा, और राजा रे चार राजकुमारी जको रो स्वयंवर रस्यो। तो आपरा बड़ा भाई तीन ही उठे स्वयंवर रे में भाग लेवण वास्ते गया। तो थे को जाओ? के मैं जाऊं कहूं, मैं तो जेल में बंद हूं। अब अठीने भानगढ़ राजा जको रे राजकुमारी ही नी, राजकुमारी सबऊं छोटी जकी उणने कहूं एड़ो राखोड़ो कि भाई म्हारो तोतो है, म्हारो स्वयंवर एड़ो है कि भाई म्हारो तोतो है उड़ परो, जिण आदमी रे खंवारे माथे या सर माथे बैठी, उणी आदमी रे हाथे मैं ब्याव करूं। छोटूड़ी राजकुमारी रे मन रे मों आई। बीजोड़ी राजकुमारी कहो, मैं तो इच्छित वर हूं, उणने गळे रे मों माळा पहरा देवो। अब अठीने उण वीर आपरे पहरेदार ने कहो, म्हारा भाई तीन ही गया परा तो मने ही बाहर काढो, मने बाहर काढो और मैं ही भानगढ़ जाऊं। एन छोटूड़ी राजकुमारी रे हाथे ब्याव मैं करूं। बे चार राजकुमारियां तीनों ने तो बे परणीजण आई और छोटूड़ी है जकी रे हाथे मैं ब्याव कर देऊं। पहरेदार कहो, बोने ठा पड़्यो तो मने मार देई। के थोने नी मारे, बे अठे परणीजन पासा आवे कोनी, उण पहला मैं अठे पासो आऊं। और वीर रे विश्वास माथे वीर ने उठूं बाहर निकाल दियो, बाहर काढ्यो। एन वीर उठूं रवानो होयो। बेवतो बेवतो जंगल में जावतो, जेड़े बेते बेते ने याद आई, म्हारे गुरु महाराज आज याद तो करो। गुरु महाराज ने याद किया, हामो गुरु महाराज आवता देख्या। जान पगों में पड़्यो, कहो, गुरु महाराज, मैं आपरो शिष्य वीर हूँ। ए वीर, थू वीर है, थे म्हारे आप जणो थे गुरु लजा दिया, म्हारी कीर्ति माथे थे जको कलंक लगा दियो। क्यों गुरु महाराज, मैं कांई गलती करी? कहो, थू म्हारो बहुत ही अच्छो शिष्य है, मैं थारी पैड़ दीनी, थे थारे पिता री हत्या कर दी, हत्या करने रो प्रयास कियो। और वीर कहो, हे गुरु महाराज, म्हारे इण बात रे मो, इण गुनो में म्हारो अगर हाथ ही परो वे नी, तो गुरु महाराज थे को जो मैं करने तैयार हूँ। कहो, थारे गुरु री सौगंध निकाल। उण समय रे मो उण वीर आपरे गुरु महाराज री सौगंध काढी, हे गुरु महाराज, मैं आपरे सरणों री सौगंध लेन कूं, इणे मो जरा सा भी म्हारो हाथ नी है। और दूध रे मो जहर कठूं आयो, इण बात रो मने पतो नी है। और गुरु महाराज ने पूरो विश्वास होयो, वाह रे वाह, वाह रे वीर वाह, थारो हाथ नी है, फिर भी थने बदनाम करने री कोशिश करे, जा थने कोई बदनाम नी कर सके। और थने मैं वरदान दूं, थारे मन में इच्छा हुई नी, जका दो वरदान तू म्हारे कनूं मांग ले। कहो महाराज, म्हारी इच्छा कांई है? कि थारी इच्छा वे जो कोई तू म्हारे कनूं दो वरदान मांग ले। कहो महाराज, इच्छा री बात करो तो म्हारा तीन ही मोटोड़ा भाई भानगढ़ रे उठे नगरी में गया है और राजा री चार राजकुमारी रो स्वयंवर है। तीनों रो ब्याव तो मोटोड़ी राजकुमारी हाथे हो जाए, छोटोड़ी राजकुमारी हाथे म्हारो ब्याव होणो चाहिए। जा, छोटोड़ी राजकुमारी हाथे थारो ब्याव हो जाए। कहो गुरु महाराज, अगर कदी म्हारी कोई परीक्षा ले ले तो मैं परीक्षा में पास कीकर हूँ? के जा, थारी कोई परीक्षा ले तो तू परीक्षा रे में पास हो जाई। म्हारो आशीर्वाद थारे हाथे, म्हारी आशीष थारे हाथे, जा। वीर गुरु महाराज री आज्ञा लेन उठूं रवाना होयो, एन बेते बेते आपरो बेस चेंज कियो। एक गरीब व्यक्ति रो बेस बणा, सीधो राजा भानगढ़ रे दरबार रे में पूग्यो। कई लोग उठे आयोड़ा, और आप जणो वो दरबार पूरो खसाखस भरियोड़ो। एन उणे मो गरीब आदमी रो बेस करन वो वीर ही उठे चुपचाप लारे खड़ो। चार ही राजकुमारियों माळा हाथ में लेन खड़ी। और तीन ही राजकुमारियों मन में विचार देख्यो, ऑफिस जाओ तो तीन ही एक ही जगह, यानी क्योंकि अपने पड़ोसी राजा है, जको रा तीन ही राजकुमार बे उबा हमें देख लो, अब तीन ही हालो, वने तीनों ने माळा पहरा दो। चौथोड़ी कहे तो मने बेली को ले जाओ, ले जाओ कई जगह। तीन राजकुमार है, तीनों रे हाथी मैं एक एक ब्याव कर लेऊं, चौथोड़ो तो राजकुमार आयो कोनी। बिण तो मैं हुणियो राजा री हत्या करी, राजा रो हत्यारो है, एन वो तो जेल में ही, वो अठे आवे कठो। ए तीन ही राजकुमारियों गी जको मोटोड़ा तीन ही राजकुमार, बांरे गळे में माळा पहरा दी। अण वीर कहूं कीनो, वो तो लारे बोलो बोलो ऊभो हुयो, नीसो नीसो जोवे, करे कांई। अब आ सौतोड़ी राजकुमारी, आपरे कने तोतो हो, कह्यो, हे तोता, जके पुरुष रे हाथे म्हारो ब्याव होणो है और मैं जके पुरुष रे योग्य हूं, उणी पुरुष रे कंधे माथे या माथे में जान बैठ जा। ओ तोतो उठूं उड़न डुग्गो उड़तो फिरतो फिरतो एक चक्कर, दो चक्कर, तीजो चक्कर, चौथे चक्कर में जान वही जको भिखारी रो बेस कियोड़ो, गरीब आदमी रो बेस कियोड़ो वीर खड़ो, वीर रे कंधे में जान ओ तोतो बैठो। एन राजा कह्यो रे आ केड़ी करी, म्हारे राजकुमारी रे भाग्य एड़ा ही आ, इत्ता राजकुमार है किणी कंधे रे माथे जान तोतो बैठो कोनी, इण गरीब आदमी रे तोतो खावा माथे कीकर बैठो? कह्यो अण गरीब आदमी ने बारे काढो और दोबारा राजकुमारी ने कह्यो तोतो ने उड़ाओ। के नहीं, बस मैं कोई खिलौणो थोड़ो ही हूं, एकर है जको उणे पति मान लूं, एकर दूसरे ने मान लूं। मैं तोते रे माथे विश्वास जतायो, तोतो जिणे कंधे रे माथे बैठो, वही म्हारो पति है, मैं तो उणे हाथे ब्याव करूं। अब तीनों रे तो भाई तीन राजकुमार हा, सबों छोटी सौतुड़ी ही, उणे तो वो है जो गरीब आदमी हो। राजा तीनों री इच्छा अनुसार तीनों ने परणा दी, एन परणान अब तीन ही जमाई होमे खड़ा। एक तो वो वीर जको गरीब व्यक्ति हो, एन गरीब रो भेष धारण कियोड़ो, उणे कोई ओळखे नहीं। और तीन तो वे बहुत बड़ा राजकुमार हा। एन राजा मन में विचार देख्यो, आपरे बेटी ने कह्यो, बेटी, तू एक राजा री राजकुमारी ही और थने आ पूरी आजादी ही, थारे इच्छा रे अनुसार अच्छे घराणो देखन, अच्छो राजकुमार देखन थने माळा पहराणी चाहिए। और थे एक अण गरीब आदमी रे गळे रे मों थे माळा पहराई, थोड़ो ही थे विचार नी कीनो, और इणो कारण कांई? वा के पिताजी, जो होणो जको वेग्यो, ए मने जको भगवान एड़ी सुमत दीनी, म्हारो पति ओई ठीक है। पर आपरे पिताजी ने कह्यो, म्हारे पति है नी, मैं तोते रे माथे पूरो विश्वास करूं, अगर परीक्षा लेवो तो म्हारो पति परीक्षा रे मों जरूर पास होई। मन रे मों तो विचार हो कि म्हारो पति तो सबों गयो भी तो है, लेकिन कहती तो कह दियो, राजा कह्यो मैं परीक्षा तो करूं। अब उण सौतोड़े गरीब पावणे ने, यानी जका सबों छोटोड़ा जमाई हा राजा रा, वोने हागे कमरे रे मों बैठान रोटी जिमावण ढूका जणो तीन ही जका बे राजकुमार हा, वोने तो अभिमान हो, ओ आदमी म्हारे हाथे बैठ रोटी नी खा सके। जणो राजा कह्यो, भाई, म्हारी बेटी थोने ही परणावड़ी है, म्हारी बेटी इणे ही परणावड़ी, म्हारे तो है बराबर हो। बराबर तो नहीं, म्हारी परीक्षा करो, परीक्षा रे मों पास हो जाइयो तो म्हारे जोड़े बैठने लायक है, नी तो नी। तो वीर गरीब व्यक्ति रो भेष कियोड़ो कह्यो, महाराज, तो परीक्षा कर दो। राजा आपरे च्यार ही जमायां ने कह्यो, जाओ, थे जाओ, जो शेर री शिकार करन आ जाओ, तो मैं थोने तीनों ने मोटा मान लूं और इणे मैं अलग कमरे में अलग जगह जिमा दूं। और जे थों शेर री शिकार नी हुई, तो पछे थोरो ने इणो स्थान हेंगों री बराबरी हुई। बे तीन ही राजकुमार झट देताणी हाथ रे मों भाला, तलवार, घोड़ा लेन चढ़न रवाना हो गया। और अण सौतोड़े सबों छोटके जमाई वीर राजा जाके हाथ जोड़ के, महाराज, मने ही आप आदेश दो तो मैं ही जाऊं शिकार खेलने, कदाचित सिंह ने मैं ही मार ला सकूं। अब आ छोटोड़ी राजकुमारी के, पतिदेव, थे तो मारणो ही कर दो, धके ही बेइज्जती घणी हुई ना, हमें क्यों बेइज्जती कराओ? के नहीं, मैं जाऊं। तो राजा घोड़ो को दियो। पाळा ही रवाना होया, बे तो कोई गधो जो गधे रे माथे चढ़न जंगल में गया। अब वो जंगल में गया, जंगल में जा एने आप जणो राजा रो भेष धारण कियो। राजा रो भेष धारण परो कर आप जणो शिकार खेलने गया। एन शिकार खेलते खेलते एक शेर ऊभो जको शेर रे मारियो तीर, तीर मारते ही शेर ने खत्म कर दियो। शेर ने उण वीर खत्म कियो और एक राजा रो भेष धारण कियोड़ो। बे तीन ही राजकुमार ओळखे नहीं, एन फिर फिर काया होया शेर ने देख्यो, शेर री दहाड़ हुण बे तो धड़र दे पासा रवाने होण ढूका न आगे सिंह मरियोड़ो पड़्यो। तो सिंह आप जणो मरियोड़ो वेती डर आवे हा निकले। पाड़े एक राजा ने ऊभा देख ने हाथ जोड़्यो, प्रणाम किया, कह्यो, महाराज, म्हे भानगढ़ राजा रा जमाई हां तीन ही। शेर री शिकार करने वास्ते आया, पण म्हे असफल रिया। शेर एक ही और वही थे मार दियो। के शेर तो भळे घणा ही है, थे मारो तो। के भळे है तो ये म्हां मारीजे कोनी, मैं आप हूं जो रिक्वेस्ट करूं, और शेर थे मने दो। शेर तो मैं थाने दे दूं, पण इणे बदले पैसा देणा पड़ी, कीमत देणी पड़ी। आप कहूं चाहो, जो चाहो जकी कीमत मैं आपने दे दूं। के थोरे हाथों रे में जिती है तीन तीन चार चार अंगूठियों पेरोड़ी, हीरा पन्ना जड़ोड़ा जकी अंगूठी हैंग मने दे दो। तीनों ही राजकुमारों बे अंगूठियों आपरे हाथ में काढ़ काढ़ उण राजा ने दे दी। राजा वे अंगूठियों ले ली, एन शेर ने दे दियो, जाओ शेर ले जाता रो। अब शेर ने घोड़ा रे माथे तो कोई ले जावण हारे कोनी ले जावे, की करे। एक दो जणा ध्यान राख्या, तीजोड़ो गयो जको एक राजा रे तो कोई आप जणो गाडो लेन आया। गाडो लान शेर ने ऊंसान मोय तीनों ही माथे साड़ बे लेन गया परा। लेन गया अड़नू आप जणो उण वीर राजा रो वेश धारण कियो, पासो ही आप गरीब व्यक्ति रो वेश धारण कर ले भालो, एन सीधा राज दरबार में जा ऊभा रह गया। अब राज दरबार में ऊभा रिया, अड़ने बे तीन ही बारे ऊभा, के राजा ने को जको मने बधावण आवे, क्योंकि आज मैं शेर रो शिकार करन आया, मैं कोई कम नहीं हूँ। राजा मन में विचार देखियो, रे भाई, शेर रो शिकार करन आया तो बधाओ जाओ। उण समय रे मो बने बधावण ने गया, सबऊं छोटा जमाई सा हा वीर, राजकुमार वीर, वे तो आपरे चुपचाप खड़ा, कीं बोले ही नहीं। ए वधान अने मोय लाया है, दरबार रे मो खड़ा राजा ने प्रणाम किया, कहो महाराज, मैं आज शेर रो शिकार करन आया। बोलो, मैं अने भेळा बे जेड़ा हूँ? अरे वो तो मूं छोटो है, इणी मारी कठे बराबरी। जेड़े वो वीर बोलियो, महाराज, अने हावळ पूछो, शेर री शिकार ओए करी? के हाँ सा, मैं करी। करी की कोनी? तो वा शिकार कठे, लाओ, मोय लाओ। आ तो आ शेर ने उण दरबार रे मो लायो, ओ शेर देखो मारोड़ो पड़्यो। अब उण वीर कहो, महाराज, ओने पूछो, शेर रे काळजो है, काळजो कठे वे? के काळजो कठे वे, मने ठा कोनी। राजा कहो, काळजो कठे वे, तो ठा ही कोनी, देखो कन। जान जोवे तो आप जणो शरीर तळिये खाडो पड़्यो, काळजो उण शेर रो है ही नहीं। और वीर गरीब आदमी रो भेष कियोड़ो, कहो, काळजो कठे? जिण कने काळजो है नी, उण आदमी अण शेर ने मारियो है। ए बोला बोला खड़ा। और थे शेर लेन आया हो, थे तो कीमत देन लेन आया, कीमत देन को लाया एक राजा ने। ए चुपचाप खड़ा। और राजा कहो, रे जमाई राजा, ओ यूं कीकर होयो? और ए छोटकिया जमाई कई बात करे, थे रुपया देन लाया। उण समय रे मो उण गरीब आदमी आपरे हाथ रे मो बे अंगूठियों लेन कहो, महाराज, ए अंगूठियों देखो, देखो नी। ए अंगूठियों कीमत मैं दीनी शेर री, और काळजो तो मारे कने, उण शेर ने तो मैं मारियो। शेर ने मैं मारियो, काळजो मऊं मैं पहला ही काढ दियो। ओने फिरता देख्या, दौड़ता देख्या, जणो मैं कहो, दौड़ो क्यों? जणो कहो, शेर री शिकार करना है, डर लागे। जणो शेर मरोड़ो पड़्यो, मने दो, मैं कहो, ले जाओ। जणो और बदले कीमत में मैं ए अंगूठियों लीनी। शेर ने कण मारियो? ओए थोड़ी मारियो, शेर ने मैं मारियो। उण समय रे मो राजा उण तीन ही बड़े जमाइयों ने कहो, बोलो भाई, वो कण मारियो शेर? के शेर तो ओ गरीब आदमी हो कोनी, कोई राजा उण मारियो। के राजा मैं ही हूँ, मैं राजा रो भेष कियो, पण थोरे एक भाई है, वो भाई कठे? के भाई तो जेल में। जेल में कठे कोनी, वो भाई मैं ही हूँ। आपरो आगे भेष धारण कियो, तीन ही भाई री नजर नीची झुकी। ए लो, अपणी तो पोल खुल गई। के महाराज, इते हूँ नी हज्यो, ए झूठ आज को बोलण ढूका न। मारे पिताजी ने जहर मैं को पिलायो, ओए मारे में धोखो कियो, कियो कि नी कियो धोखो, ने पूछो, ए हास नी बोले तो जेल में देणा पड़ी। एन राजा कहो, भाई हास नी बोलिया तो आज थाने जेल में देऊं, बंद कर देऊं। जणो भाई स्वीकार कियो कि मैं बा गिलास फोड़ाई जणो तो उण दूध रे मो जहर हो कोनी। उणने बाद रे मो वो बर्तन लेवण गया जणो हाथ जहर में करन वो है जो दूध रे भेळो जहर मिला दियो। पछे मिनी ने पायो, मिनी मर गई। तो थारे बाप री हत्या कण करी? जणो तीनों ही राजकुमार मोटोड़ो स्वीकार करी कि मारे पिताजी री हत्या मैं खुद करी। राजा तीनों ने वने जको जेल ने मो बंद किया और वो गरीब व्यक्ति हो, छोटोड़ी राजकुमारी तोते रे भरोसे, एन तोते रे कहणे उण गरीब हूँ ब्याव कियो, वो गरीब तो बहुत बड़ो राजकुमार निकल्यो। और उणने एक दिन राजा राजपाट सौंप्यो, लेकिन बड़ा भाइयों रे कहणे वो राजपाट उणने दीज्यो कोनी। और जेड़े राजा री हत्या होगी, उणने माथे आरोप लाग गयो। अब राजा मोटोड़े तीन जमाइयों ने तो जेल ने मो बंद किया, एन आपरो जको राजपाट हो, वो उण छोटकी राजकुमार वीर ने दिरायो। एन आपरी पत्नी ने ले, एन आपरे नगरी मो गया और 12 साल तक बोने जेल में राखन पछे जको ने बारे काढ़िया। नगरी मो पूरी पहचान हुई और नगरी मो सबों ने या बात फैल गई कि वीर एकदम साफ सुथरो राजकुमार हो। और वे बड़ा राजकुमार तो राजपाट रे लालच रे मो हाथे, वीर हाथे धोखो कियो अन राजा री हत्या ही वही करी। तो भले मिनख कह्यो है, इण संसार रे मो सज्जनों माथे कदी विश्वास नहीं करनो। वे बिना अग्नि ही बाळ दे। एक तो कठे युद्ध हालतो वे, युद्ध रे मो एक आदमी बस्योड़ो वे नी, उण एक आदमी बस्योड़ो वे थी उण माथे विश्वास नहीं करनो, क्योंकि कदी कदी ठीकरी घड़ो फोड़ दे, वो मरतो मरतो ही मार जातो रहे। एक प्यारी व्रे, धोखेबाज पत्नी माथे कदी विश्वास नी करणो। एक बार बा धोखो कर दे तो दूसरी बार सदैव हावचेत रहणो। और दरिद्रता, दरिद्रता के गरीबी ने, आ गरीबी मिनख ने जीवते नी बाळ दिया करे। एक बंधु अपमान, भाई ने अपमानित करने वास्ते भाई इतो घृणित कार्य कर दे, जको कार्य राजकुमार वीर रे बड़ो भाइयों कीनो। एड़े माथे विश्वास नी करणो। और दुष्ट राजा माथे कदी विश्वास नी करणो। और खल की सभा के मूर्खों री सभा वे, उठे कदी विश्वास नी करणो। युद्ध शेष प्यारी व्रे, दरिद्र बंधु अपमान, दुष्ट राज खल की सभा, दाहत बिना कुषाण। ए बिना अग्नि ही मिनख ने बाळ राख कर दे। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला। बात अगर अच्छी लागी हो तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एन ऑल में सेट कर दीजो। पाछा मिलांला फेर कोई नुई बात रे हाथे, जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।